संदीपजी महाराज विनोदेरे माईती समाज संस्कृतीरे ऊपर जिसकी बुद्धि जितनी चले उतना भी बतलावे। वा, वा। जे फॉलो अप करतो करतो, वा, वा। समाज संस्कृती माईती आज समाज कसो जगेरच, कसो वागेरच, कसो रहेरच। हा। हसाडो हानो आपणेन वाटरोच, पण हसाडेम काहीतरी मार्मिक शब्द आरेच, येर ऊपर बी लक्ष देणोच। हा। येर ऊपर जतेलोक लक्ष दा कोनी। हा, वतलोक कोनी कळ। वतलोक आपण, हा। गेलेले दिवस, गेले ते दिवस, राहिले ते आठवणी। हा। दन चले जाव। हा, चले जाव। पण आठवण लारे जाव। हा, रे जाव। तू आठवण आपल्याला कधीतरी जगायच। हा। आज लारेर काळेर माई, वा, वा। बरेचसे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिका, हा। शिक्षणे वाघिणीचे दूध आहे कोच। हा। पण येरे खूप आघाडी। हा। आधी अनादी काळेरे आणि हमारो देमा गुरु को। हो। शिकच शिकावच, शिके राज घडावच, शिके जेरी साज कोळी, हा। रोज सोबत घेर कचोळी। कचोळी। जो शिके, हा। देमा गुरु काळेन को हमार डोकरा काय अतरा ज्ञानी कोनी रो, अतरा पंडित कोनी रो। कोनी रे। कारण के हेच महाराज। हा। एके इंग्रजी माईती एक कहावत। हा। इंग्रजीरे माईती एक कहावत, education is the tiger milk. वा। Everything is the lost, character is the lost, all people not in the mental. लोक कोई वेंडे छे, लोक कोई पागल छे। छे। आज समाज खूप प्रगती पदेर ऊपर चलो गो। हा। समाजेन के पुरेनी एक गीतेर माध्यम माईती। हा। हमारे डोकरी संस्कृती केगी, ओरो अर्थ पोथी पुराण वेदेन लाभेनी हम संस्कृती केगी। केगी। एक गीत लेतानी, हा। महाराजेरे विशेष बोलवाळो तो समाज, हा। संस्कृती केच। हा। अन डोकरी की काय? मासी चाया पियो, पण गच गच फुकारन पियो। पियो मासी, पियो। मग काय धडधड हसाड्या महाराज छे, फक्त बार मोठे समजे करो। सर, सर, चाया पियो मासी, बोलो मत। अन एक तो वो विनोदे मायरो मनक्या छे। हा नी। मार्जेच, हा। कधीतरी समाजेम कळकळीती पटान केवळ मनक्या जून कळकळीत वात सांभळन लिजो। हा। लारेर काळेम हमार डोकरी एक गीते माईती की काई? की काई? ओरो काई गीत रन आपणो काई गीत। हा। आम्हाला हमारे शिवा सुंदर को। को। ओर हाडेर बारीर माई। हा। ओर हाड जाव तुला गीत काई बोलत। हा। पण जना हमार डोकरी बोली काई की? काई? पती रे नसना कुमारी। ढवले ढवले मारोरी। पती रे नसना कुमारी। बाई ढवले ढवले मारोरी। पती रे नसना कुमारी। आता काय विरोध? पती रेन सदा कुंवारी। नवलेरी, नवलेरी ढावलेम रोरी। रोरी। पती र, हा। पण बाई कुंवारी। उ नवलेरी ढावलेम रोरी। रोरी। अतरातीच कोनी। काई? माटी ओरो बाळ ब्रह्मचारी। चारी। माटी ओरो, हा। बाळ ब्रह्मचारी। हा। नवलेरी ढावलेम रोरी। रोरी। अन देखा बरं, आजी गत काई छो। अन उ काय गत? झोकेती बोलेस। का? नवलेरी ढावलेम रोरी केरोची तो धासे जाग सकाळी रोरी। का म्हणजे मग काय केली माटरो? पती रेन सदा कुंवारी रे, नवलेरी ढावले मारोरी। सदकोळ केरो डोकरी की गेल मग केरो। हा। म्हणजे तार अंदाज काही। हमार साम काही मत आये देस, तार तो झोके झाकेती बोलले। शिनो। हा। इरे। हा। एक वात कू काय? काय? आपण समाजेत फरायचं। हा। समाजेत केरेच। केरेचा। मग आपण अतरा जागेचा। हा। आता जर केच। हा। कती रेचा रे। हा, अतरी जाग तो ठोके झाम केनी केचा काई। ए, हा? ते काई भजिया चोर चोरन डबडा वाळो धासो। अतरी जाग ठोकेच केनी केचा। कोई ठोके? ठोकेनी कोनी। ठोके सरी वाते बी छे। हा बा। पण अर्थ काढू लागे। चालू कार्यक्रमेर ऊपर ऋषभ छ काई? ऋषभ सुरेश राठोड, हा। सावळी तांडा, हे प्रेमी संगती 51 रुपये भेटले, भेटीबद्दल धन्यवाद। और साथोसाथ रमेश नाईक भटसावंगी तांडा आणि ईश्वर कानबाराव चव्हाण यांनी संगती 51 रुपये भेटले, भेटीबद्दल धन्यवाद। कुमारी श्रद्धा किशन राठोड ओर पोती ओरे संगती 21 रुपया, सुधाकर जयराम चव्हाण पुसद जमाई, ये बापुरे जमाईरे संगती सुद्धा 21 रुपया भेट दिले, भेटीबद्दल धन्यवाद। हा। काई छे? हा। अर्थातच कोनी? काई? आणि ऊ बाई। हा। माटी बाल ब्रह्मचारीच, छोरी ढावले लोरी, गत कशी होईल महाराज? काई? रो छोरी। हा। छोरा, छोरा, छोरी, छोरी। बोला, बोला, बोला। सॉरी, ये हमारे सुधाकर जयराम चव्हाण, पुसद जमाई, ये बापुरे संगती 51 रुपया भेट दिले, भेटीबद्दल धन्यवाद। अच्छा, चिठ्ठी देकर मारतो जो महाराज। मार गलती छे रे बडा। गलती छे। का? हा। म एक एज्युकेटेड कॅन्डिडेट छू बडा। हा। डिप्लोमा करेलो छू, कंपनी जॉब करू छू। आंध्रारो डिप्लोमा छे तारो, महाराष्ट्रारो डिप्लोमा छे। केवढी री है? हा। तो पण वस्तू तो आहे नी। हा नी। काय करू? हा। डिप्लोमा केलो, तू काय केलो? डिप्लोमाच केलो। काय केलो? डिप्लोमा। छो छोरा। हा। छोरी, छोरी। छोरी। पण वो नवलेरी। हा, ढावले लोरी। पण गत कशी वेगी? कशी वेगी? पेलो छोरा। अब कसं होईल? हा? अब जे लोक वर माई सांगत छे नी, हा। जे लोक गोडी छे नी, हा। वो मातो खजाय पडेल। हा। अब ये जे हमारे वसराम महाराज। वा, वा। अब आध्यात्मिक चिंतन लागेल महाराज, ये मातेर मेमरी घेसर का। हा। म्हणजे वो मायरोज। वो मायरोज। ये ना आध्यात्मिकच महाराज। हा। आध्यात्मिक चिंतन छे। हा। मंथुनी नव निमता। हा। तैसे घे अनंता। अनंता। वाया व्यर्थ कथा। हा। सांडी महाराज। वा। असे मत को काय? काय? तर मामेन गरज कशी आहे? कशी आहे? यात दही यात डोळा। हा। पावे मुक्तीचा सोहळा। सोहळा। मुक्ती कतरी? चार मुक्ती। चार। मुक्ती चार। चार। हा। आणि चार मुक्तीपैकी वा। आपल्या कृषी मुक्ती ती जाय। हावनी। भजन वलटो वलटो लागत। हा। पतिरेन सदा कुवारी, नवलेरी ढावले लोरी। लोरी। एके जागेवर पर हा। कुडी महासती। सती। आणि तिचे पंचतत्वपती। हा। आज एक वार कुडी आणि आत्मा। हा। कुडी आत्मा। हा। ही कुडीच। हा। एर मायरो। हा। आत्माच। हा। अबे देवीदास बापू मायरो। हा। एर मायर आत्माच रहो। हा। नाशिवंत देह रे वो। हा। आयुष्य काळ खातो सावधान। सावधान। हाव। ये काळ खागो महाराज। हाव। ये कुडी ऊपर आपण आवडा लाकड मेले काई? हाव। ऊपरती गटला मेल दिने काई? हाव। ये भाव काई छ काई? काई छेनी रे, काई। पण जतेलगु आत्मा छ, छ। जतेलगु श्वासेर माई श्वास छ, हा। वतेलगु तम हमेन आस। हा, ये कुडीर कदर छ। आपणेन आस छ। छ। अब देखो नी, हा। एक जागे पर माऊली प्रमाण छ। छ। कितने भी कमाओ हीरे और मोती। मोती। कितने भी कमाओ हीरे और मोती, कफन को जेब नहीं होती। जेब नहीं होती। छोरा पैदा हुयो। हुयो। छोरा पैदा हुयो। हा। दायनी हातेर माई देना के। हा, वो छोरान डोकरी। हा। एके फलोत्यार दगडान गुंडाळच। गुंडाळच। आणि वो फलोत्यार खिसो रच काई आणि? हा, रेनी। फलोत्यार। खिसो रेनी। तम से सुवाडो कर मेले जो। हा। सेन बालबच्चा वे मेले। वे मेले। फलोत्यार खिसो रेनी। रेनी। आणि जना मनक्या मरजावच। हा, जना। धोळो कपडा लान ढाकाचा। हा, जेन कफनेर कपडा कच। हा। वो कपडा जाडोई रेनी, आणि पातळो। पातळोई रेनी। रेनी। Butter, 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 जसो काई माई चुनो हुई नी। हा। वसे प्रकारे कपडा कफन, हा। कफनेर कपडा खिसो रेनी। रेनी। आणि आपण बरखारे केर चालू। हा, खिसा वास। आपण खिसे सारू। चार चार खिसा, तीन तीन खिसा शिडारे। अचानक खिसे सारू घाबरायचा। वा, वा, वा। पण आपण काही करायचं बा। हा। कारण एके जागेवर पण माऊली प्रमाण छ। काही। या या ग बेटी जना भजन बोलेच करणार। अब म्हणजे तमेन वाटत आहे। वाटत। मग पेलोच कोच मार्गंती विनोद मळेनी, हास्य सारू संदीप महाराज तमेन खूप हसायला लागले। हा। मन हसाडतो यायनी। हा। आणि हसाडे मग बोल सकू नाही। नाही केना कुछ भराबर। बडगा महाराज एक मारो पण झिलकरी काही मत मारो। का म्हणजे मारे काय केलं? म्हणजे बोल रो छी तू। याडी आंग बेटी जन्म आईले। दोही रे वायारी। दोही रे वायारी तयारी। हा। तारा अंदाजेती याडी आंगाडी बेटी आंगाडी? याडी। हो। याडी चकरनच बेटी आई। पण आता तो बेटी कायची काय मुंगरी मारेल लगाडीची काय म्हणजे? आता बेटी आगाडी आहे। हा। बेटी आगाडी आहे। तात्पर मला महाराज। दोही रे वायारी तयारी हुई। पण गत कस हुई? काय? याडी बेटी दोही रे। याडी कुळ, याडी कुळ बेटी कर लीजो ध्यान। ओ भाई। वो तो एक याडी एक दोरी की भाई रे। याडी बेटी दोई वेन आवगी वाया। वाया। कुळ याडी कुळ बेटी कर लीजो ध्यान। ध्यान। वो एकेला एक दोई गीत गाई रे। दोई रे वायारी तयारी हुई रे। दोई रे वायारी तयारी हुई। हा। एक नानक्या असो क्वेश्चन केन मत समजो। हा। प्रश्न केन कोनी। हा। दन आगड्या निकळच। हा। का दनेर किरण आगड्या निकळच? किरण। पहिला किरण। दन निकळच, हा। का दनेर किरण निकळच? हा। अब देखो तम याडी आणि बेटी कुण लागच, याडी बेटी कतच? कतच। ही सोपान केलो तमे। हा। आजी याडी बेटी देखेच। देखेच। तो याडी बेटी दोई। हा। एकेला एक गीत गाय। हा। ना आपण डोकरी एक संस्कृती होता, एके ढावलेर माहिती की। काही की? आपण डोकरी एक संस्कृती होता, एके ढावलेर करीर माहिती की। काही? आणि मग ढावलेर करी तर मागेन का बोलावे? हा, बोला। आपण खरे विचार का भूलगे? हा। आपण खोटे लागरेचा। लागरे। हमार डोकरा जे लेगीन ज्ञान दिनो, हा। उ तमेन चार वेदेम लाभेनी। हा, हा। हमार डोकरी जे ढावलेम ज्ञान दिनी, दिनी। उ चार वेदेम लाभेनी। हा। पण एके जागे ऊपर की हमार डोकरी की काय? काही? अरे, आजू जाय। पण वोरमाई डोकरी संस्कृती काई बे? काई? आजू खवी, बाजू, बाजू खवी। आज मारे। आज मारे। नायक। नायक बापूरे आंगणे। आंगणे खवगी। ई लारच केगी। अर्थ दी बाजू लागत महाराज। हा। अर्थ दी बाजू लागत। लागत। एक तो, हा, या देवदास बापूर घरेम दुःख छ। हा। एक तो एक घरेम दुःख छ। हा। पण वो माहेर घरेरी तीन बेटी के काय? हा। एक बेटी, बेटी। दी बेटा। दी बेटा। वो एक बेटीन, हा, काई दन शेजारी घरेम दुःख दिखायो। हा। काई दन ये शेजारी घरेम दुःख दिखायो। हा। आज मारे नायक नरसाबी बापूरे आंगणे खवगी। वो वीजळी खवगी। खवगी। अन ये घरेम दुःख वेगो। हा। अन आज एक जागेर ऊपर, काई? जना छोरीन वळावाचा। हा। जना छोरीन वळावाचा नी। हा। वळावा जना एक जण ईच, ईच हावळेर माई छोरी किये। काई? काई दन वो मार शेजारीन वळाय। हा। मार दोस्तनेन वळाय। वळाय। काई दन एवढी सतवान वळा नाके। हा। अन आज, हा, ये तांडेन सोडन म जारी छू। जारी छू। पुन्हा, हा, ती दाडे असो माटी जर मळीये। मळीये। ये तांडेन मन होतो आहे ना सको। आहे नी। ना आहे ना सको। हा, अन वो दन बी छोरी कच। काई? अन वो दन छोरी एके ढावलेर माई की। हा। अन काई केरू? काई? अजावेरो पाणी जावडो जर पाण्यान जाती ती, हा, किंवा एक कामेन जाती ती, जाती ती। एक घडी लागा होतं। 10 घडी। 10 घडी आपण बोले सारू लगाई, हा। पण आज तारी मारी जोडी तुटगी। तुटगी, तुटगी। आज, हा, तारी मारी। एक आपले गोरमाटी समाज संस्कृती छ। हा। आपण गोरमाटी छोरीन, हा, आजेरो काळ छे। छे। पण लारे हमारे जुने लोक तिथे बी बळदेर ऊपर हवेली कराते ते। कराते ते। बळदेर ऊपर छोरीन हवेली करा वाट लगाड। हा। जना वो छोरी तांडेचा मुंडो करद। करद। हातेर माई एक शेला लेलं। लेलं। वो शेला, हा, हातेर जनतानी तांडेचा, हा, मुंडो करन ढावलो कर। कर। वो एक बात तमेन केदू महाराज। हा। मर्दा, हा, मनक्या मर जाव। हा। ओन जीव रे। रे। ओमा, हा, जीव रे। रे। ओन गर्मी कशेन? हा, ओन बाळ कशेन दच? ओन गर्मी कशेन? हा। ओन कशेन रे बाळ गर्मी? मर जाव जे मनक्यान गर्मी होच काय? आहे। पण तीन लोक वाळ घालत। हा। तीन लोक वाळ घालत। हा। एक तो बेटी। एक तो भेन। एक तो भेन। हा। आणि तिसर, हा, पोती। पोती। ये तीन लोक मर्दान लार लार वाळ घालत। घालत। वाळ काय घालत? हा, ही वाळ घालेरो कारण काय? कारण काय? येर लार, हा, कारण काहीच आहे। काहीच। ही आपण संस्कृती घालत। हा। आणि जर ते लोक आपल्या संस्कृतीने आपण ध्यानेम लावा कोनी, अमलेम लावा कोनी। वो ते लोक आपणेन काही कोनी कळ। वो ते लोक आपणेन काही कळी आवत रे। छे बी अच्छा। काही कळी आवत। हा। काही कळी नाही, आपण सेवा ते भुली जाण्याचा। हा बा। सेवा ते, हा, भुली जाण्याचा। आणि ये खबाड पकडन मत हुबरेस। जरा गरगर फर, टांगे सुजाय। का फर? खूप फरोज बडाऊ। हा। अतराक लोक तो सासी जरा कारभारी केरो जी। हा, जरा संदीप केरो तो। हा, लोक रे। खेळ कान के असो पण एलबानी माल पात्रोस। हा। खूप एक तरी पिसा। काही कोनी केरोस काही। कारण चालू कार्यक्रमेर ऊपर, हा, सुशांत, हा, जगदीश राव, जगदीश, सुशांत जगदीश राठोड, सावळी तांडा, हा, येन सामती 21 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। वा। आम्हाला हमारे महाराज को, हा, याडी बापेर माई दशा छ। हा। याडी बापेर माई दशा छ। हा। आणि ई कडापो जर काढे, हा, याडी बापेर कडापो जर काढे नी, हा, आपलो समाज आजी घणो ठीक छ। आपलो समाज, हा, आजी घणो ठीक छ। हा। चार बेटा रे तो एकेम तरी याडी बाप छच। हा। एकेम तरी, हा, याडी बाप छच। हा। पण कधी कधी जर दिठे नी महाराज, हा, मग काही तेरवी खाया चार चार बेटा रे बेटी जमाई घरी याडी बाप मार रे। ए, वो बेटा काही चाटन खाया, चुमन खाया। अशी तेरवी खाले निघाय मग। हा। कारण एक याडी बापेरो भजन तमार लिए केलू, महाराज को करताळी। हा, तेरवी करेर मत करो। महाराजेन बलायवाळ मत बलाव। ये दोई महाराजां काई बापून मोक्षेर कोनी वाट लगा दे रे। पण याडी बापेर सेवा करो। करो। पण सेवा कस करो जो? हावडी। याडी बापेर छेनी जाओ। याडी बाप। जमाई घर। कड आपण कसो कड? कसो? याडी बाप। हा। याडी बाप देखानी आपण। हावनी। जीवता भोळे बाप मुंडेती बोले। याडी बाप मरे जना घरात फेरी। बोला, बोला, बोला। पछ खर लोकांना काही फायदा होणार। जीवतापणे मुंडेती बोले कोनी। बोले कोनी। मर जाव जना। हा, मार बाप हनू वेतो, मार बाप तनू वेतो। जोडीती बघा। हा। भारी मस्त कपत। हा। पण भारी मस्त कर। हा, बरं। मार बाप, हा। मार बाप तनू वेतो। मार बाप हनू वेतो। मार बाप हनू दारू पीतो तो। मार बाप बीडी पीतो तो। जना पीतो तो। जना कोई कोनी। 50 रुपया देनी रे डोकरा, 50 रुपया देनी। एक बीडी पियेन कोनी पिसा दिने। एक बीडी मोंडू पियेन पिसा देनी। हा, बाप। आणि मर जाव जना कतपत। हा। थांबो, थांबो। थांबो। पूजा थांबो। थांबो। मार बाप बीडी पीतो तो, जना सिगरेट ले जान मेली। हा, सरदार मेली। सिगरेट ले जान मेली। भाटा नाही सिगरेट पियावं। हा, वत पछ देशी गोळी। हा। पछ आयबी। आयबी। हनुच कसं? ओ महाराज। गोटी खायवाळेन हाडका। दिनेश महाराज। हा। पण भारी मस्त को। हा। आयबी। आयबी। एमसी। दोन काही मालूम महाराज। ये मग केरो छु। मी ऊच केरो छु। अन आजीवन माल कस। हा। माल। माल। कोण? हा। माल कस। माल केत कस महाराज। एक बात को काय? हा। रिश्वत आहे तो। हा। मै तमार गोरमाटी छु। हा। युट्यूब मुळांचं मै खादाड्या पिदाड्या घरी बैठो छु। आप काही ढाडीच केले का काय? पण मार बाप याडी। हा। कोई ओळी के कोनी। हा। खाई नी। हा। याडी बाप खाई नी, हम भाई खावानी। हा। पुन्हा बाहेर घातलाय तो बिचारी बाई म्हणजे छोड दिनी हमार सोबत। वर घरे कतरा सदा माळा करीच। ए। काही करिये महाराज घरे। हम कनाई गे तो दाळ बाटी कांदा मेलत खाव। आकाश जावाचा तिथे आरडा आरडा जान दाळ बाटी खाय। तरी महाराज कच पाया खिळी लावून शेजारी घर रांधून खाव। मग हनू कोनी केरो। हा। का पडलिया वळण, हा। इंद्राची सकळ। वा। वळण जर लागी। लागी। पण काय काय जागे ते कुछ महाराज। काय? वर आजी बी मन। हा। जर आन्सर लावो कोणती ही प्रश्न तमेन करू। हा। दारू पियो। हा। घरती खांदे भात मेलन जाव। जावा। घरती, हा, बरं। खांदे भात मेलन दोस्ते दोस्त वळण जाव। पेला के बेसाचं चारी हुबरा। एके जागे ऊपर बेस जाव। हा, आदिवाचा सूर्यभान चव्हाण मेलच। एक बॉटल लेलच। लेलच। चार गिलास लेलच। हा, उद्या चकणा लेलच। ओ, चार गिलास, हा। घालदच। नाकदच। पण वो एक क्वेश्चन छ। हा। एक प्रश्न छ। हा। वो चारी वेताळी गिलासेन गिलास चेस केन मार? कोण काही मालम, मन मालम। आन्सर काहीच करो जी। मन मालम छ मार। यार उत्तर काहीच ना। ये हानून बातू पडते जावा घर करन मारतो। वो गिलासेन गिलास मार। हा। पियेती मार। वा। मार काही बापे घरे कोनी पिरे। कोनी पिरे। मार काही, हा। बापे घरे कोनी पिरे। कोनी पिरे। पण व्यसनेरे पायी, हा। संसार पुरो वाही जरूर। हा। आज देखा तम, वा। कई बाल बच्चा, हा। हमारे संदीप महाराज को, वा। कई बाल बच्चा बापेर खांदेर ऊपर जारेच, हा। बापेर उलट जबाबदारी पड जारी। बाप खांदे करी वगैरे, बापू बाप खांदे करी। 10-15 वर्षे वर बाप खांदे करी वेगे। वेगे। कारण चालू कार्यक्रमेर ऊपर, हा। गणेश राठोड कारभारी सावळी तांडा आणि पांडुरंग महाराज सावळी तांडा, हे दोही बापुरे सामती 21-21 रुपया भेट दिले। प्रल्हाद थावरा राठोड भाई येरे सामती सुद्धा 21 रुपया भेट दिले, भेटीबद्दल धन्यवाद। कारण जातू जातू एके भजनेर माहिती के जाऊ आणि महाराजेन काही प्रश्न छे, महाराज उत्तर मत छोडाई। हा। महाराज ओर बाजू क्यों बोले? बोले। पण प्रश्न बाजू कोनी केरो महाराज। हा। याडी बापेन छेनी सहारो, बुढापो काळ रचकडारो। एक तरी लारेर इतिहास केरो, जो इतिहास माहिती सामळेर जाओ। हा। एके जागेर ऊपर, एक भजनेर बाते माहिती लारे युट्यूब वर मारू भजन छ। हा। ओर माई उत्तर मार मग काहीतरी मला जाओ। वा, वा। एक घडी जो घटना लारेर काळेर माई, हा। वो घटना ती आज घटना काय तयारी करे एक विषय छ। काही। शेरो झाला मानव। का बोलेच भागवत। हा। माती मनक्यार तेरवी री तो भागवतेर थोडाफार विषय बोललो। हा। आणि बाई मनक्यार री तो गीतार कधीतरी विषय लेणो। हा, बरं। कारण चालू कार्यक्रम ऊपर कॅमेरामॅन ब्रह्मानंद राठोड लाखीकर ये भावरे सामती 101 रुपया भेट दिनो, भेटेबद्दल धन्यवाद। वा। तर चुकून हिरो जन्म कतरा दिना, आपणो सेरो 9 महिनारोज महाराज। हा। बापेकडे पकडतानी 12 महिनारो जन्म छ, हा। पण चुक मुनीरो 12 वर्षेरो जन्म। जन्म। ये भगवान महादेव आणि पार्वती, हा। जेन पार्वती मातान, हा। भगवान महादेव अमर कथा किये, वो अमर कथा सांभळेरे बाद, वोती अमर कुण विये, या असो विषय आंग मारो वेळ जर मळिये किंवा अबन मळिये प्रभाती वेळेर माई, तर पूर्ण करन देऊ। आता मारे कार्यक्रम थांबूचू। कारण कार्यक्रम पूर्ण विराम देतो आणि महाराजांना जे टाइम दियो बोले। सेवालाल भगवान।